मैं एमा नहाए खोरे आ रहें सर, त गाना गाए का दो, वीडियो बनात बनात लेके आ रहें। भाई एवं बहनों, मैं नहा कर अब साबुन उबुन फेर लगात रहें सर, फेर साबुन उबुन लगाए। बजरंग बली हावे, हावे अउ रही, भले मैं नहीं रहूं। हाँ, सीताराम सर। तालाब बहुत जरूरी हे, कामा नहाही खोरही, अरे नलका म नहीं नहाए जानन, बोर ह लाइन गोल होही, कामा नहाबो? अउ तालाब रही त आधा रात के नहा सकत हे। पूरा हमन वो तालाब भीतर ले मछली निकाल दोन सर, हाथ में धर के, माँ कसम, तेलपिया लड़की अड़की। हाँ, कोई शक है क्या कके? हाँ, सुरता करा, ये छत्तीसगढ़िया के आवाज ये, दुर्गेश नाई, अच्छा पढ़ा लिखा, आगे बढ़ा, यही मेरा सभी से दुआ है, आशीर्वाद है। सीताराम हे, बजरंग बली हावय, हावय अउ रही यार, मैं क्रोध म नी कहत हंव। दुर्गेश नाई आज तोला जय राम करत हे। हमर सुग्घर हवय गाँव, जिहाँ पीपर के हे छाँव, चिंव ले करत हे चिरैया, कौआ करे काँव काँव, हमर सुग्घर हवय गाँव। एला मैं लिखे रहे हूँ जब मैं गुजरात गए रहे हूँ। छत्तीसगढ़ ले दो कवि गे रिहिस हवय, वो समय महू ला ले गे रिहिस हवय। तो गुजरात के गाँव ला सुरता करे हूँ, तो गाँव के सुरता आथे तो ये तालाब के उल्लेख होथे। तरिया के बाजू म हमेशा हमन देखथन कि वो पेड़ मन रहिथे, तो पेड़ के जेन सुंदर, जेन वातावरण में स्वच्छ शीतल हवा मिलथे, तो एकर सेती गांव बहुत सुंदर रहिथे। अउ ये जेन तरिया हे, तरिया ला बचा के रखना हवय, काबर कि घटौना के जेन कहानी हे, कितना सुंदर हमर गांव रहय, जेमे महिला घटौना, पुरुष के घटौना, अउ जेन हवय गाय ल धोए बर अलग जगह, है ना, शौच के लिए अलग जगह, गांव मन में अलग-अलग प्रकार के जेन है तालाब रहय, तो वो में जेन हवय दाल पानी के लिए अलग तरिया, एकर लिए अलग तरिया। ये समय में सबले जेन चुनौतीपूर्ण कार्य ये हवय संगवारी हो कि हमन ला अपन धरोहर ला बचा के रखना है, हेरिटेज ला बचा के रखना है। ऐसे में एक जेन तरिया है, एक झन ला अउ फेमस करे हे छत्तीसगढ़ में, यानी कि आप यदि नेचर से जुड़थव तो कितना आप ला बहुत आगे मुकाम दे सकथे, ये ला समझना है। तो मैं ह आप ला मिलाने वाला हूँ दुर्गेश नाई जी ले। तो बहुत स्वागत है आप मन के पुनः। हाँ। दूसर बार। नमस्कार सर। तो दुर्गेश भैया, हाँ, पानी। हाँ। ये तरिया ले का सुरता है तोर? मैं एमा नहाए खोरे आ रहें सर, त गाना गाए का दो, वीडियो बनात बनात लेके आ रहें। हाँ, बजरंग बली हावय, हावय अउ रही कके। कोई शक है क्या कके? हाँ, पूरा डायलॉग तीन प्रकार के मैं चार पांच वीडियो भेजे रहें। हाँ। हाँ। तो दो वीडियो के जेन डायलॉग ला आप मन बोलू। हाँ। बजरंग बली हावय, हावय अउ रही, फिर बताऊंगा नहाने के बाद। हाँ, कोई शक है क्या? अब साबुन उबुन फेर लगात रहें सर, फेर साबुन उबुन लगाए। बजरंग बली हावय, हावय अउ रही, भले मैं नहीं रहूं। हाँ, सीताराम साहब। तो ये जेन तालाब हवय, तरिया के बारे में मैं जानबूझ के अउ एकर सेती भाव बांधे हवं, काबर कि जरूरी हवय। हाँ। कि ये जेन तरिया हवय भैया, ये बता, तरिया के जब बात होथे तो ये एक तालाब, मतलब कि ये सिंचाई में काम आथे, हाँ। मछली पालन होथे, हाँ। है ना, लोगन मन ला नहाथन खोरथन, हाँ। तो तालाब मन अब ना शहर मन में कम होत हे या, हाँ। गाँव में कम होत हे, कितना जरूरी है तालाब के बारे में? तालाब बहुत जरूरी हे, कामा नहाही खोरही, अरे नलका म नहीं नहाए जानन, बोर ह लाइन गोल होही, कामा नहाबो? अउ तालाब रही त आधा रात के नहा सकत हे। हमर तरिया मन ला बढ़िया से रहय, हाँ, मछली पालन सब बढ़िया से चलय। यही हमर छत्तीसगढ़िया मन के बोली हे कि हमन ला तालाब चाहिए, नंदिया नाला, त तो गरवा बछरू जीही, चिरई चुरगुन मन। आपके बचपना कैसे रहिस हवय? बचपना में जेन हवय उलान बाटी जैसे होथे ना, मतलब पानी में तउरत हवय, पार कर दी, ये सब करे हवय? हाँ, हमन सब करे हन सर, अउ ना पूरा हमन वो तालाब भीतर ले मछली निकाल दोन सर, हाथ में धर के, माँ कसम, तेलपिया लड़की अड़की। हाँ, हाँ, हाँ। वो बता घंटा ला पानी निकाल देन सर, पारे पार रहे त डूब जाए त हमन निकाल देन। अउ देख लो सर, मोर बाबू मोला शिक्षा दे हे, बेटा दुर्गेश, किसी से लड़ना नहीं ना किसी से झगड़ना नहीं है, मार खाए तब हो गए, मार खाए तब हो गए। तेकर ले कह देबे ओमन ला सीताराम भाई। हाँ। तो सीताराम भाई जेन कहिथन, तो पिताजी ला जेन आप ला शिक्षा मिले हे, तो ऐसे आप अपन गुड्डू ला का जेन हे शिक्षा देत हव कि ओला का बोलत हव, बेटा, हाँ। तब ते हा, मतलब मोर बाबूजी बोले हवे, काकरो लड़ाई झगड़ा नहीं करना है, अब ते खुदे पिता हस एक, हाँ। है ना, खुद पिता हूँ, है ना? हाँ। तो एक जन बाप हवय, मतलब पिता, पिता भी था। हाँ। तो पीना खाना बंद होइस या अब जेन हवय लइका मन के चिंता होथे लोग ला? मैं हा, मोर दू ठो बाल बच्चा हे, नोनी दऊ कदवा, ओमन ला पढ़ात हंव फुल सरकारी म, अउ ओमन पढ़ के कुछु कामयाब बनय, अउ जेह नी पढ़ही ना, तेला माँ कसम छत्तीसगढ़िया हो बेच देथे। सुरता करा, ये छत्तीसगढ़िया के आवाज ये, दुर्गेश नाई, अच्छा पढ़ा लिखा, आगे बढ़ा, यही मेरा सभी से दुआ हे, आशीर्वाद हे। सीताराम हे, बजरंगबली हावय, हावय अउ रही यार, मैं क्रोध में नी कहत हंव। सीताराम। भैया, आप मन ये जेन तालाब हवे, आपके गांव के तालाब हे ना? हाँ, ठीक है। सर, तीन तालाब है। अच्छा, सर। तीन तालाब है? हाँ, एक, दो, तीन। तीनों तालाब है सर, वो बड़ा तालाब है और इससे बड़ा। हाँ, ये छोटा में नहाते हैं सर। तो छोटा में नहाते हैं। हाँ। जेन ये बता, मतलब गांव ले जुड़े हुए एक ठन गाना, छत्तीसगढ़ी, हिंदी, जेमे भी तरिया ले जुड़े हुए कुछ ऐसे टाइप के गाना आथे तो मैं चाहूँ सुनना। हाँ, वो बैगिन बैगा के बना गाना। हाँ। मोर बैगिन बैगा, पुलिया के तरी म बिराजे ह। सोन नदिया के तीर म भैया, ग्राम चोरभट्ठी म बैगिन बैगा बिराजे हे। हमर इहाँ चोरभट्ठी के पुरखा के देवता ए। जय बैगिन बैगा, दुर्गेश नाई आज तोला जय राम करत हे। ये आप मन कुछ ऐसे बात जो बोलना रखना चाहत हो लोगन मन करा, काबर कि होता ना, देखो, मैं आदमी हूँ, गूगल नहीं। एक भैया है हमारे, रानू तिवारी, बस्तर टॉकीज, तो कुछ हो जाता है तो बोलता है तेज, मैं गूगल नहीं हूँ, आदमी हूँ। तो हमको सब नहीं पता होता है, जाने वाला है ना यार, कोन हरे हमर जेने दुर्गेश भैया ला आज हमन मुलाकात करन तो हमर संगवारी बन गए। कैसे? हाँ, हाँ। संगवारी बन गए ना? संगवारी बन गए हन, अउ जियत मरत ले मया ह टूटय नहीं। मया नहीं टूटना चाहिए। हाँ। चिरई चिरगुन बर दाना पानी रखे हव। अभी जेन यहाँ हमन देखत हन चिरई चुरगुन, लेकिन शहर में आजकल नहीं दिखा कि एसो गर्मी ह अलकर आ गे हे छत्तीसगढ़ म। हाँ, तो ये बात है संगवारी हो, तो मजा आ गया। और हमन दुर्गेश भैया ले बातचीत करे हवन और हमर साथ में मिंटू भाई हवे, हमर साथ में प्रांजल भाई हवे, और ये जेन ये यात्रा तक जेन पहुँचे में तमाम वो जेन नेचर, सबके मोर धन्यवाद है। और ये वीडियो ला हमन किस्तों में साझा करबो आप मन ला। और जैसे आप मन दुर्गेश भैया ला सपोर्ट करत हो, तो आने वाले समय में यदि आप मन विज्ञापन भी कराना चाहत हो, तो दुर्गेश भैया जेन हवे अपन नंबर वगैरह ला भी साझा करेंगे। तो जान हाजिर है रे मोर छत्तीसगढ़ के भाई हो, माँ कसम। तो आप मन मोर से भी संपर्क कर सकते हो, तो मैं भैया ले मैं बिल्कुल कोशिश करहूँ कि एकर से आप मन कैसे कनेक्ट कर सकते हो, काबर कि हमन ला जरूरी हवे कि जेन हमर जेन नवा नवा जेन कंटेंट क्रिएटर है या जेन हमर मौलिक बूता ल लेके आगे बढ़त हे, ओकर मन के सपोर्ट करन। सो ध्यान रखें आप सभी, the लोक मीडिया के माध्यम ले आप मन देखे हो, बहुत अच्छा लगिस हवे। जय जोहार, धन्यवाद। सीताराम, एक साथ बोलथन, सीताराम। सीताराम। बजरंग बली हावय अउ रही। बजरंग बली हावय, हावय अउ रही। जय हो। हाँ। जय श्री राम। जय।